नमस्कार दर्शक बंधु मु प्रशांत आपण पुणी स्वागत करुच्ची ओडिशार नंबर 1 फार्मिंग चैनल ई फार्मिंग ओडिशा को। दर्शक बंधु आज आम बैकवर्ड पोल्ट्री बाबद कथा हबू बा देसी कुकुड़ा बाबद कथा हबू जो देसी कुकुड़ा को पालन करी आपण मासकू किछि भल रोजगार करें केते रोजगार करें कौन करें से बाबद आलोचना करूँ। संपूर्ण विवरण पर आप भिडियो को प्रथम शेष पर्यटन देखता तेज दर्शक बंधु आ डेरी नक सीधा चलते जावा टॉपिक उपरकू। दर्शक बंधु आम सहित अच्छा युव अभिज्ञ चाषी भाई नमस्कार। आपन को आमर ई फार्मिंग ओडिशा यूट्यूब चैनल को स्वागत जनाऊँगी। आपनकर परिचय टी आम दर्शक मानू दिंतु। मो ना सुधांशु रंजन आम फार्मर ना हूँ द फार्म एंटरप्राइजेस गुरुडीजाटिया पंचायत कोलथपंगी ग्राम अवस्थित। तेबे भाई आपनकर गुड़ाए वीडियो आम चैनल अच्छी तो आज आम आपन को जानापी चाहबू जो माने जो चाषी भाई माने अच्छी बा जो माने नुआ करी आरंभ करने चाहूँगी बेकार युवक युवती जो माने अच्छी से माने कौ प्रकार सिस्टम रे कुकुड़ा पालन करिले मासकू मास तांकर गुजराण मेंटाई पारिबे बा भल 2 पैसा रोजगार करि पारिबे। मिनिमम केतेरु आरंभ करिले जड़े लोक 10,000 टंकार इनकम करि पारिबे घरे रहिकी। बहुत भल प्रश्न आपन करछन। बहुत भल टॉपिक ऊपर जिनसटी या होची जे आगुरु जेमति गाँ गहल चाष करुथिले हमर देसी कुकुड़ा तादरे किछि इकोनॉमिक्स की किंबा कमर्शियल अप्रोच नथिला किंतु वर्तमान टाइम रे आगुरु चिक्स भी एते माने इंडस्ट्रियल बेसिस रे प्रोडक्शन भी होनथिला। अबिका ब्रीडर भी बहुत जण ही गलेनी तास्त चिक्स प्रोडक्शन भी आ चिक्स भी आपन को सुलभ मूल्य रे बहुत जगह रे मिली पारछ। तो तार गोटे लॉजिक या होची जे प्रथम हमको जानवर अच्छे आमर देसी कुकुड़ाटा कौ टाइम रे कौ प्रकार कंडीशन रे केते ग्रो करुछि तो ता भीतर जाने खेले प्रथम धरंतु जने चासी गोटे कुकुड़ाटे पालिछि आमर जो देसी कुकुड़ा हो किंबा कड़कनाथ कुकुड़ा हो यदि आमे ताको फ्री रेंज रे कम कॉस्ट लगे किना आ त गोटे नेचुरल क्लाइमेटिक कंडीशन देके रखुजे ताले 4 मास पर्यंत रे से हमर बिक्री योग्य होई जाउछ। केजी 1.5 केजी पर्यंत बेले गोटे किछ किछ कुकुड़ा 2 केजी पर्यंत मध्ये वेट नहीं जाउछ। तो एत द्वारा कोन होछि ना हमर गोटे फिक्स्ड इनकम पाखापाखि 4 मास परे आसीबा आरंभ होछि। तो प्रथम 4 मास जन को धैर्य रखियो जे कोनोसी व्यापार करंत किंबा चाष करंत आपन किछ गोटे टाइम पीरियड लिमिट रे आपन को धैर्यटे रखियो पड़े। सेतरे कोन जदि जने चासी धरतु 50 कुकुड़ा स्टार्ट करूँ ठीक अच्छे तो 50 कुकुड़ा स्टार्ट कले फर्स्ट जनवरी मास 1 तारिख रे धरतु से 50 कुकुड़ा इनपुट करला ता फार्म मासे ब्रोडिंग केयर नेला ब्रोडिंग केयर नवा भीतर तार भिन्न भिन्न प्रकार ट्रीटमेंट अछि ताको सप्लीमेंट देला एंटीबायोटिक्स रे बिल्कुल यूज करिया कथा नै किंतु जेहेतु क्लाइमेटिक कंडीशन टिके ऊपर नीचे होउची तो बेले बेले यूज करा जाय नहले नेसेसरी न थाए ताको रेगुलर टीकाकरण कला ताको सप्लीमेंट देला विटामिन्स देला हमर बाजार जो भल क्वालिटी दाना मिलूची जमती जाफा पशुपति हो सुगुना हो दाना किणिकिना गोटे मास खाया को देला तापर मासे परे तांको से कौन करिवो ता गोटे कन्फाइंड एरिया बनिथो जोडी से माने फ्री रेंज हे पारे पोको जोको खाई परिबे घास पत्र डाल ए सब खाई परिबे। मार्केट रे आपन जो परिवा चोपा हो किंबा आपन किचन वेस्ट जो सब रही परची पड़ोसी घर हो निज घर हो ताको मध्य देई पारे। तो 50 कुकुड़ा आपन गोटे मास परे बाहर को बाहर तांकर शेड बदली हो गला कौन से माने वर्तमान फ्री रेंज को चली गले। तो एतले फेब्रुआरी 1 आसी गला सेतले जने चासी आउ 50 कुकुड़ा इनपुट कला तो सी पुणी कौन ना मार्च मास बेलू से फ्री रेंजिंग रे गले। एई समय भीतर प्रथम मासर कुकुड़ा को 2 मास हो जाइतो सेकंड मंथ कुकुड़ा को मास हो जाइतो एमती एई के एप्रिल मास पहुंची जो सेतले को आपनकर जनवरी फरवरी मार्च एप्रिल 4टी बैच आस जाइतो मे मास एतले आसुथियो सेतले आपन जनवरी मासर कुकुड़ाटी को सेल कर पारिबे। तो 50 कुकुड़ा सेल कले किछि न अति कम रे 50 कुकुड़ा को किछि न टंका 10 रु 15,000 20,000 पर्यंत मैक्सिमम आपन सेल कले 20,000 टंका सेल कले आपन केते इनपुट करैछन कॉस्ट सेटा आपन को कैलकुलेशन करे अछि। कॉस्ट तांकर कैलकुलेशन हुए वैक्सीन आ तांको जो दानाटी आमे किणी की देई थाउ सेई तक जिंस ही तार कॉस्ट आसे आ बाकी कैपिटल कॉस्ट तांकर जो घर आमे जति सस्ता मटेरियल हमर अछि यूज करके करि परिबा। तो ता सहित तो एई सब कॉस्ट भीतर अति कम रे गोटे कुकुडारू 150 रु 200 टंका आमे आराम से पाई परिबा अति कम रे मो एक्सपीरियंस रो कहूची। तो 50 कुकुडा यदि आपण गोटे मंथली आपण सेल करूचंती ताले पाखापाखि 10,000 टंका आपण इनकम करि परिबे कि प्रत्येक मास तो मे मास रे यदि आपण 10,000 पाइले सेमती
जून मासरे 10,000 जुलाई मासरे 10,000 किंतु सब मासरे जति आउटपुट होतबो चिक्स सेति इनपुट मध्ये होतो एटा गुटे 4 मासर साइकिल गुटे रहइबो जोटा कि मेंटेन करी कि चलिया पई पड़िबो से चेन को जति चेन कोठी ब्रेक करू ताले आपण से इनकम टा ब्रेक है पुनी 3 मास बा 4 मास परे सही इनकम टा भी बंद हे जिवो तन करे आपण को सेटा गोटे साइकिल हिसाब रे कंटिन्यू करिया पड़ो आ डेडिकेटेडली एटा को करिया पड़ो। अच्छा जदी जने चासी भाई हमरो एई साइकिल टा को कंप्लीट साइकिल जोटा कहले आपण सेटा को स्टार्ट करिया पई चाहिबे ताले टोटल 4 मासर जो बजेट केते लागिवो देखंतु जदि जने गोटे बैच कथा कहू जदि 50 टी कुकुड़ा जने किणुची 50 टी कुकुड़ा धरंतु 50 टंका रेट रे आसिले 2500 टंका चिक्स रे दाम आ 50 टी कुकुड़ा को गोटे मास किबा 1.5 मास पालिया पई का पखा पखी गोटे बस्ता दाना धरंतु 50 केजी रे दाना मार्केट रे भिन्न भिन्न रेट आसे 1600 1700 1800 भलिया आसे धरंतु से बाबद को 1700 टंका आउ तांगा पई किछि सप्लीमेंट मेडिसिन से बाबद को 500 टंका 17 5 22 ये 25 4700 वैक्सीनेशन बाबद को 300 5000 रु 6000 टंका इन्वेस्टमेंट कर। अच्छा 50 टी कुकुड़ा रे आपण धरंतु 4 5000 रु 6000 टंका रनिंग कॉस्ट बाबद को इन्वेस्टमेंट कल। अच्छा तो आपण जतले सेल करिए तांको 15000 रे सेल कले धरंतु तो आपण डायरेक्ट सिटी प्रॉफिट 15000 आछि ओटा रफ कैलकुलेशन हिसाब हो तो अधिक मध्ये हेई पारे नै एटा जो कहले आपण फर्स्ट बैच कथा कहले गोटे बैच जनो चारिटा बैच करिया सेम जिंस 5 चोक 20000 टंका बा 20-25,000 टंका एटा सेट को छाडी आपनकर मैक्सिमम टू मैक्सिमम 30,000 टंका जदी लगौछन्ती जने जासी भाई ताले से प्रत्येक मास 10,000 पाखापाखि टंकार रोजगार करि परियो। ठीक अछि भाई ताले आपण तो कहि गले कि 25-30,000 टंकार इन्वेस्ट करी आपण प्रत्येक मास 10,000 टंका लेखा मिनिमम रोजगार करि परिबे तबे एई जो प्रोजेक्ट करेबा पई ताले आपण को केते जागा दरकार पड़िबो। हाँ एक कुकुड़ा प्रोजेक्ट करिया पई का आपनकर देसी कुकुड़ा विशेषत जगार विशेष आवश्यक नहीं देखो जदि आपण गोटे 50 × 5 250 चिक्स जदि करूछन आपन को 200 ରୁ 250 स्क्वायर फीट एरिया दरकार आ ताकू जदि एलिवेटेड करिवे भाड़ा भलिया करिवे ताले आपन को से जगह डबल अच्छा माने 500 पर्यंत कुकुड़ा आपन मेंटेन कर परते तन 200 स्क्वायर फीट एरिया इज सफिशिएंट ता सहित कोन आपन करिवे ना आपन को पाखरे तांकर चरा बुला और खाद्य प्रोडक्शन पई का नेचर रु आपन को पाखा पाखी 4 ରୁ 5 गुंठ जगह दरकार 200 ରୁ 250 कुकुड़ा पई का मो एक्सपीरियंस रे 4 ରୁ 5 गुंठ जगह ता परे आपन कोन करिया पड़िबो ना आपन को ता सहित किछि निजर खाद्य प्रोडक्शन करिया पड़े जेपरि कि आपनकर आजोला हो किंबा हाइड्रोपोनिक्स हो नले नहीं तो आपनकर जो अंकुरित करिक दाना गहम मका ए सब को देई परिबे तस्त आपनकर लोकल जोठी परिबा मार्केट अछि सेटो किछि कलेक्ट करिकिना आपन को खाया को देई परिबे तस्त आपनकर निजर किछि दाना मध्ये बनिया को पड़िबो निश्चित तो एई सब जते कैलकुलेशन करिकिना आपन करिए ताले आपन अधिक प्रॉफिटेबल हे। ठीक तेबे दर्शक बंधु ये तो थिला आपन केमिति आरंभ करिवे ता परे केमिति फार्म करिवे आपन को निजो को निजे मध्ये आईडिया आसी जिवो निजर अभिज्ञता बढ़िला सहित सहित आपन धीरे धीरे करिकी कुकुड़ार संख्या मध्ये बढ़ेबे एवं रोजगार मध्ये बढ़ाई पाइबे। तेबे दर्शक बंधु आपन को केमिति कोन रोजगार क्षम करे हबो बा केमिति आपन फार्मिंग रे ऊपर को जाई परिबे से पई आमे नुवा नुवा वीडियो मध्ये अपलोड करूछु हमरो ई फार्मिंग ओडिशा टीम रो लक्ष्य मध्ये शेयर होउची कि समस्ते जो चाकरी पछरे दौड़ुचंती ता न दौड़ी केमिति निजे रोजगार क्षम हेई परिबे। तेबे भाई आपण मध्ये गोटे नुवा जिनसटे आम दर्शक मान को जनइले कि केते सहज रे ए जिनस हेई परिबो तेणु आपन को बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। नमस्कार दर्शक बंधु आशा करूछु ए वीडियोटी आपन को पोल्ट्री फार्म बाबद रे बा बैकवर्ड पोल्ट्री फार्म बाबद रे किछि नुवा जिनस जानिया पय मिलथिबो। जदि हमर वीडियोटी आपन भल लागि थाय ताले लाइक करंतु एवं सांग मान सहित शेयर करंतु। आज पय समय हे गलानी पुणी देखाबो आउ एक सुंदर वीडियो सहित सेते रहूची। नमस्कार जय जगन्नाथ।